ओन्टे भइयोस ही बअना हिके कि हिन्दूर अन्ती एकासे आदिवासी मन्नर कानर, ई कत्था समझ नू मा बरई। तो हिन्दूर अन्ती एकासे आदिवासी मन्नर, तो ई जे पंती जे बातारआ काला मला, ई पंती ठीक उल्टा रई। ने हूँ आदिवासी मना पोलनर, एका हिन्दूस आदिवासी मना पोल्लोस, ईसाई ती हूँ आदिवासी मना पोलनर, इस्लाम, सिख, इत्तु ती हूँ आदिवासी मना पोलनर। लेकिन निंगन तेंगादन एन, आदिवासी ती हिन्दू मन्नर कानर, आदिवासी ती ईसाई मन्नर कानर, आदिवासी ती इस्लाम नू चेल कानर। मतलब कि जे हिन्दू, ईसाई, सिख, जैन, बौद्ध, इबड़ा जे नामे बरआली मला, इबड़ा नामे धरम ही नामे हिके। लेकिन आदिवासी नामे ही दुनिया नू ओन्टे धरम ही नामे हूँ मल्ला। नीनिम तेंगा, एकअम धरम ही नामे आदिवासी रई। आदिवासी नामे ही कोई धरम मल्ला। आदिवासी एन्दरा हिके, आदिवासी नेखा नामे हिके। तो आदिवासी एन्ने आलर ही खोड़हा हिके, एका ओरतार की एकअम हूँ अड्डा नू, दुनिया ही एकअम हूँ कोड़ा नू, आर असन हजारों हजार साल ती असन आर रआ लगनर, असन उज्जा ओक्का लगनर, असन आर पैदा मना लगनर, असन आर खेआ लगनर। आर हजारों साल ती आ अड्डा नू रअनर, आ कोड़ा नू रअनर, आर रऊ आलर ही खोड़हन आदिवासी बअनर। तो आदिवासी एकअम धरम ही नामे मल्ली कि नेकिम ईद आदिवासी बनओर कालोर, का एन्दराम संस्कार होओर के आदिवासी बनओर कालोर, का एन्दराम हूँ कत्थन मनओर के आदिवासी बनओर कालोर। तो आदिवासी साधारण आलर बना पोल्लोर। एन्देरगे कि अदिगे निंग्है हजारों साल ही इतिहास ही चाड़ मनी बा। अगर निंग्है हजारों साल ही इतिहास मल्ला एकअम अड्डा नू, असन रअना बसना ही इतिहास मल्ला निंग्है, असन उज्जना ओक्कना ही नियम कानून ही का निंग्है कोई प्रथा मल्ला असन निंग्है, होले नीन आदिवासी नीन मनाम पोल्ले तेंगादन एन। तो आदिवासी ने हूँ मना पोलनर, अदिन बुझुरकर आ, एन्देरगे कि आदिवासी मना गे आर ही हजारों साल ता इतिहास ही चाहिए अदिन। औंगे आलर हिन्दू मना ओंगनर, ईसाई मना ओंगनर, सिख मना ओंगनर, हाँ, इस्लाम नू काला ओंगनर। तो आलर धरम परिवर्तन नना ओंगनर, लेकिन आदिवासी परिवर्तन मा मनी तेंगादन निमन एन। आदिवासी परिवर्तन कभी मा मनो। एकअम ओरतार हूँ एन्दराम हूँ रअनर कि अक्कुन आदिवासी बनोम कालोम, एन्ने मा मनी। एन्देरगे कि आदिवासी मना गे हजारों साल ता इतिहास चाहिए।